एगो बूढ़ी बेचारी तोरे ऐसा हाल थी तोरे नियन बेचारी का कैलन ह शिव जी के इतना पुजारी हलन कि बिना शिव जी के भोग लगैले अपने ना खातन। बेचारी खूब पूजा पाठ में लग रहे थे। और उनकर 2 गो लड़का हथिन, 2 गो बेटा हलन। बेचारी के 2 गो बेटा हलन आ शिव जी के पूजा पाठ कर हलन। कोई गुरु बहिना बोलाव हथिन कि चल ना गुरु बहिना, चल ना गुरु बहिना, हमरा ही शिव चर्चा होते थे, चल बैठ जा तनी 2-3 गो भजन गई कहानी वहानी कह दिया, गुरु के बारे में बता दिया। तो बेचारी जा हलक बता के या भजन सुना के आओ चल आवल। बेचारी का कर कि चर्चा में से आव हलक, सब काम ओकरे करे पर हलक। बेचारी के खाना बनावे पर हलक, खाना बनावे पर हलक, कपड़ा लता सब खींचे पर हलक। तो एक दिन चर्चा में गेलक बेचारी, जब चर्चा में चढ़ गेलक कहलक सब गुरु बहन के, क्या गुरु बहन तोहनी के काम ना रहा बताना तब तुरंते तो चलब, हमरा देरी हो जावा, हमरा देरी हो जावा, जे काम धंधा करे में देरी हो जाए के चलते लेट से आब। बेचारी लेट से जा हलक तो कहलन कि आई जी 2 गो लड़का हवा ताकि हाँ 2 गो बेटा है तो एगो बेटवा के शादी कर दा, पुतोहिया आई थोन, पुतोहिया आई थोन तो काम धंधा तो करिए देथुन, तू चर्चवा में चल है। ठीक है कही था गुरु बहन ये बतिया करबै। तो बेचारी है मनवा में सोच लेलन आ सगरो हित नाता ही कह देलन के गुरु बहन हित नाता ही हम कह दही हमार बेटवा के शादी ब्याह हो जेते। बेचारी हित नाता ही खबर दे दिला कि हम बेटवा के शादी करम। तो लगन के टाइम अलग तक कहला कि शादी ब्याह करके निपट जाए, आज तक पुतोहिया तो काम धंधा कर। बेचारी है मनवा में सोच लेलक, जब मनवा में सोचलक तो लगन के टाइम अलग तो शादी ब्याह धूमधाम से कर देलक। जब कर देलक तक अयलक कनीमा अयलक तो कनीमा अयलक तो 1 महीना अच्छा से रहलक। कोई भी कनीमा आवा है तो 1 महीना 6 महीना साल भर बढ़िया से रहा है। लेकिन आजकल के तो 1 महीना बढ़िया से न रहा है, काहे कि हम स्कूटरे पर घूमम ना, स्कूटर पर घुमाए बार तो हम नहीं हर चल जेबो। आजकल के ये बात है। बेचारी का करे कि तो ससुइया के ना कहे तो कहलक ससुइया तो रोज चर्चा में फिर चल जाए तो सब कोई दान उन कोई आवा ले तो ओकरा कर रहा है। तो एक दिन पुतोहिया से कहलक कि आई है ताकि कौची ताकि दे नाम जे पैसा तनी सब दान पुण्य कर है चर्चा में जहाँ तो हमू दान पुण्य करे भाई। तो बेचारी का कहलक कि ला दे ही बाव का, तब पैसा रहा थोड़ा थोड़ा 5-10 दे देलक। जब 5-10 दे दे तो ले जाके बेचारी दान करके चल हवाला आ खा के चल हलक, साड़ी सब छोड़ देलक। तो 1 साल 2 साल ऐसे ही कैलक। तो करते करते पुतोहिया के मन उब गेले, पुतोहिया के मन उब गेले कि बुढ़िया पैसों लेके चल जाए आ खानो बनावे हम ही आ जूठा छोड़ के चल जाए आ साड़ियों पीछे पर है हमारे। बेचारी सोचलक तो का कहला कि अपन दुल्हवा से कहलक के जी कि तोर मैया हाथुन जे का कर हथुन कि खाना खा हथुन जूठबो छोड़ दे हथुन आ न सड़िया फूच हथुन हाथ बिना हाथ खींच ले हथुन आ चल जाथुन खाली शिव चर्चा में घर के एको काम ना कर हथुन। ई बतिया दुल्हवा से कहलक। तो मैया अले चर्चावा में से कहले कि आएंगे तकी कहूची ताकि कुछ कामा कर लेवल कहीं लड़कोरी है कुछ कामा कर ले कर ही लड़कोरी है लड़का उलका खिला ले तब कामा कुछ करते। जे चर्चा में छोड़ दे 1-2 महीना नहीं लड़का पोसा जेता तो अपन शिव चर्चा में जाइए। तो मैया कहल कि बेटा तोरा छोड़ देबो लेकिन महादेव के ना छोड़बो। बेचारी कहलक तोरा हम छोड़ देबो लेकिन महादेव के ना छोड़बो।
तो बेचारी कहला पुतोहिया कि हमरे से तू पंगा लेवा केकरा से लेवा। ऐसो सास पुतो के झगड़ा धैल रहे, बिना गलतियों के धैल रहे ना। बेचारी का करे कि अब पुतोहिया का करे कि तो ना लड़का खेलावे लगल तो पुतोहिया अनसा के ना ओकरा खाए ला देवे और ना ओकर साड़ी खींचे। तब बेचारे फिर मुँह मलिन करके उहे कमा करे, काम धंधा करके फिर चल। बेचारी दुख के मारल चर्चावा में तनी उदास से बैठल है। तो सब गुरु बहन कहले कि आई गुरु बहन जे एगो बेटवा के शादी कैला आ 1 साल अच्छा से रहला आ फिर ऐसे मुँह बनैले तो का कहिए गुरु बहन। का कहिए गुरु बहन, शुरू में तो उतारल तो नीमन से रहला, शुरू में उतारल तो नीमन से लक्षण देखाइल का। अब ऐसा लक्षण देखाबो कि घरे 1 मिनट रहे के मन न कर। अब का करियो तनी चर्चा में चल ही तो हमार दिन में काटा है तो का करा। एगो बेटवा हवा ना जी कहलन सब गुरु बहन कि एक बार बेटवा हवा ना उनको शादी ब्याह कर देहूँ ताकि वो अतबा तो करता बा ताकि ठीक है कहूँ। तो बेचारे फिर वैसे ही करला का करला कि इतना ही कह दिलन कि हम छोटको बेटवा के शादी करब। बेचारी कर दिलन तो छोटका बेटवा के शादी ब्याह कर दिलक। तो जब शादी ब्याह कर दिलक छोटका बेटवा के तो वो कनीमा अल तो वो बेचारी वैसी लक्षण देखावे करे नहीं नोहर के 9 दिन 100 दिन वो वैसी 9 दिन बेचारी और 6 महीना खूब कैलक। मारी हाथ गोड़ में सासू माँ के तेल लगैलक आ ई गोड़ में तेल लगल, ई हाथ में तेल लगल, खूब सेवा पानी कैलक आ खूब खाना बना के खियलक। मार जूठा रहे तो सब का करे जूठा रहे बेचारी धो धा के अच्छा से रख। बेचारी वैसी करे तब बड़की का कैलक कि ऐसे ना संभरत। अगर ना एकरा हम अपन गोतिनिया के ना सिखाम तो ससुया तो बिगड़ले चल जाता कि हवा में उड़िए जे तक था। का कहलक जाके सिखावे लगला कि जाना है गे कहलक शुरू बार हमहू ऐसी कैलियो हाल, शुरू बार हमहू ऐसी कैलियो खूब कैलियो आ फिर ना करे लगो। अगर ना अथी करे लगे में तो तोरा खूब एकदम दाई बना देता तोरा दाई बना देता जे शिव चर्चा में तो चल जेता आ तोरा पर एको ध्यान न देता, साड़ी फीचे पड़ता और मार कपड़ा लता सब फीचे पड़ता आ 5-10 रुपया मांगे पड़ता, घर के काम एको न करता। वो खूब कान भरे लगलक। ती बेचारी कहलक ये तो मनवा के साफ हलक। कहलक कि बेचारी सोचलक छोटकी पुतोहिया हलक तो समझदार हलक तनी कि बड़किए के कहला पर हवाई। एक तो बेचारी सास के हमर दुल्हा न हथिन, बेटबो हथिन जे चल जाथिन कमाए आ एकरा हम न ध्यान देवे तो एक बाहर वाला ध्यान देता है। हम न ध्यान दे भाई तो एक बाहर वाला थोड़ी का के कर देता है। बेचारे समझदार है का करे कि बड़की गोतिनिया से चुपे ये करे लगला खूब सेवा पानी। तो बेचारी खूब खुशहाली से जिंदगी रहे तो का करे कि बड़की हलक जे धीरे धीरे राजा हो जाइत हलक आ छोटकी गरीब। तो देखो महादेव के दाया छोटकी के इतना अमीर बना देथिन कि बड़की के आँख लगे लगती। सुनू ना जी तो बेचारी छोटकी बेचारी हलक जे अपना धर्म से सास के सेवा आ जे ना करहूँ जे सुनी हा ध्यान से तो हानिए पहाव जे ना करहूँ ता बेचारी का कहलक। तो बेचारी का कहलक कि एक दिन चर्चा में बेचारी गलक आ सोमवार दिन हलक सावन के महीना हलक
सोमार दिन हलक। बूढ़ी बेचारी के तो दिल साफ हलक, कहलक कि बड़ी दुख मजूरी से हम दूगो बेटा पोसली है, दूगो पुतोह उतारम तो हमरा सेवा पानी करतक। तो बेचारी है सोच के मन में कहलक हल को बड़की खराबे निकले। तो बेचारी छोटकी पासा धैलक हल। तो महादेव में का कहलक कि हमरा आज आँख देखई है। महादेव कहलक कि आँख हमरा आज देखई है। तो बेचारी का करक निहलक धोवलक। सोमार दिन हलक शिव चर्चा में। कैसे आज सोमार दिन है आ सावन के महीना, ये तो लौंज लगल है तो ना तो सामने न रहते यार, ये झंडा के गाड़ देलखिन जी। भादो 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 होवा है। तो का कैलक बेचारी चल गेलक। कहल कि महादेव हमरा आज आँख देखे शिव चर्चा में बैठ गया। तो का कैलक महादेव से मांगे लगलक दाया। जब आँख मुन के दाया मांगे लगलक तो महादेव मन में बूढ़ी बेचारी के समा गेलथिन। महादेव कहखिन कि यह काम करी है, साड़ी खोल दिहा, न बड़की देने दिहा, बड़की देने ना दिहा, पुतोहिया देने देहा। अब पुतोहिया का कहिया फींचेला, पुतोहिया के फींचेला। बेचारी का कल कि मनवा में सोचलक, आँख खोलक तो महादेव आँख खोल देलन। बेचारी मन में सोच के आ छोटकी पुतोहिया ही चल गेलक। बड़की बेचारी इतनी न खाए ला धरा न कुछ ला, कहलक कि अलगे हो जो। बेचारी छोटकी पुतोहिया जीवन गुजारी थलक। तो छोटकी पुतोहिया के कहलक महादेव के कहल पर कि गे ताकि कौची ताकि हम साड़िया न खींच देवे आज, ताकि आए माए साड़िया सुबह तो पहनला है, अब बिहान हो तो निहावा ता ना खींच बुआ, ताकि ना है खींच दे, हम कहित नहीं आओ। बेचारे कहलन कि लावत आओ का खींच दे वा कही थी होता। अब का कहला कि छोटकी पुतोहिया कोरे साड़ी अपन बक्सा में से नैहर से मिलक न हाल तो कोरे साड़ी देलन। बेचारी फींचे गेलक ना, आ पुतो ससुया का करला कि फींचेला कह के आ वो साड़ी पहन के सूत गेलक। आई जब फींचे लगा है तो जैसे जैसे फींचलक फींचा गेलक। आ फींच के जब पनिया गा रहे तो मार हरा हरा सोना चांदी गिरा है। प्रेम से बोलिए हरा हरा महादेव। जब सोना चांदी गिरे लगा है तो सोना चांदी गिरे लगा तो कहे कि चमत्कार है। पुतोहिया सोचे कि चमत्कार है लगा है कि जब पनिया हम सासू जी के सड़िया फींच ही आई ता सोना चांदी गिरा है। तो बेचारी का करे कि वैसे थोड़ा थोड़ा करके रोज शिव चर्चा में जाए और रोज सड़िया फींचेला कहे ये ज्ञानवा रोज का। आ धीरे धीरे जामा करते करते बड़की पुतोहिया से ये पुतोहिया राजा होवे लगल। जब राजा होवे लगल तो राजा होवे तो बड़की का है कि धीरे धीरे ये कैसे ये घर बनावे लगलक। न एक दुल्हवा हमार दुल्हवा से तो कमे कमा है, एक दुल्हवा कमे कमा है और वो में बुढ़ियों के रख ले जी कैसे बड़ा हो जाए थे। ऐसन ऐसन बूढ़ी माता हलती तो उस साड़ी ना पहनल थी, नहीं सूट पहन लेती। तब बेचारी का कैला कि वैसे रोज फींचेला देवे, रोज फींचेला देवे। तो धीरे धीरे वो बड़का होल चल गया। तो ये कहे बड़की पुतोहिया अपन बेटिया से कि आएंगे, बड़की बेटी पुतोहिया अपन बेटिया से कि जाके देखिए लगा बुढ़ियों कमाए पका उतर गए। वो तो महादेव के लीला है, लगा है कि बुढ़ियों कमाए पर उतर गए है ता ना ये इतना बड़का हो जाए थे। लगा कि सब कमा है और छोटका बेटवा ही दे ले चल जाए। तो धीरे धीरे ही लगा शिव चर्चा में ना जाए। तो कहला कि का करी ना, बड़की पुतोहिया अपन बेटिया के सिखैलक कि का करी है ना,
का करिए ना कि जाके देखिए बुढ़िया कहाँ कहाँ जा हो, कहाँ कहाँ जा हो। बेचारी कहलक तो बड़की पुतोहिया के बेटिया गेलक देखे तो का कहलक कि बेचारी फिर बूढ़ी बेचारी निहायलन धोवैलन, कोई गुरु बहन बोलैलन तो शिव चर्चा में चल गेलन। तो शिव चर्चा में गेलक ओकर पुतोहिया के बेटिया के दादी तकी कौची तकी चल न हमहूँ शिव चर्चा में जाम। हाय तोर मैया खाए ला देवे न कर हमरा ना कपड़ा फीचा तोरा हम शिव चर्चा में लेके जाब जे हमार मान से तू हो निसाब। दोनों माए बेटी उतार गए हैं हमार बेटबो उतार गलक है जे हम तोनी पर ध्यान न देव क्योंकि ये माई ये दादी जे हमरो ले चला। वो तो कह के यार बड़की पुतरिया कि देखिए कमाए जाओ कि चर्चा में जाओ। हाँ तो का कहला कि सही में चर्चावे में गेल हलक तो महादेव से वैसी दया मांगलक बूढ़ी बेचारी आ का करे कि घरे चल गलक। तो ओकर घरवा ना गेलक कैसे जाए, गोतिनिया ही कैसे जाए, चाची ही ना गेलक आ का करे कि कोनवा में से हुलक के ओकर बेटिया देखे कि कुछ ला के देलक है कि का। तो का करे कि वो बूढ़ी बेचारी का करे कि कहले कि ए मैया सड़िया पुतोहिया के छोटकी के कि खींच दा। तो वो खींचे लगलक, जब खींचे लगलक तब खींचा है तो सोनमा चनिया गिरी थे और का करे कि छोटे छोटे बक्सा में उठैले जहालक आ धीरे धीरे सोनार ही बेच ले जहालक आ धीरे धीरे साड़ी में से तब बेचारी के जब देखल ओकर बेटी आ तो देख कि बाप रे ये अखिया से अखिया एने आ गए उलट गए अखिया कहले कि दादी के साड़िया में से सोना चांदी गिर का कहले कि दौड़ा दौड़ा रहला का मैया के अगुआ में गिर गए। का कहियो मैया दादी के सड़िया में फीचा हाउ चचनिया तो गिरा हो सोना चांदी उहे से लगा बड़का हो लवे जे का कर तू अपन अथी दादी के हमारे यही रख तो सोना चांदी गिर तब का कैलक कि ऐसे अचरा धैलक आ दुआरी पर ओकर हेल गेलक छोटकी गोतिनिया ही जब हेल गेलक कहलक हेल गेलक कि आई है सब ही गंगा में देखा ही आई कि 6 महीना बुढ़िया ओकरा ही रहा या 6 महीना एकरा ही जे अब 6 महीना हमरा ही रहता व 6 महीना तोरा ही दूगो बेटवा रहे तो ऐसी बटा जाए कोई कोई ना सब ही जे कहला कि 6 लालच तो हो गए कि 6 महीना तोरा ही रहता व 6 महीना हमरा ही। ते बेचारी कहला कि जा लेके रखा तो ससुया के तो हिम्मत ना हला कि जाम तो ऐसे ही करे परत ना सारे फिसता के न जूठा हमार कहते ना हमरा चर्चों में आप पैसों दे तक वैसे ही कहता कि रोज पैसे लेके चल जाए। बेचारी ऐसी का कर कि मन कुहकते गेलक जब चल गेलक तो का कहलक कि वैसे ही कैलक 6 महीना रहे लगलक बेचारी तो 6 महीना रहे तो कर धीरे धीरे धनवा कम में न करता है रखे लगल तो 6 महीना खैलन तो कमे लगलक कहे कि एकदम धीरे धीरे हमारा कम ले जाए थे अब इतना बड़ा हो जाए थे। तो बेचारी कहलक कि ये मैया के जीवा गैया निहलक कि हम कैसे ताकिए तो महादेव कहलथिन कि तू ना ताको हम तो ऊपरे से देखी थाली बा ना शिष्या बहन के बूढ़ी के कहलन मन में हेल के बेचारी चर्चा में गेला कहलक के महादेव हमरो बड़कियो पुतोहिया के तनी वैसे ताका हो तो महादेव कहखिन कि तोरा साथे का करथुन है तू ना देखला हूँ लेकिन हम ऊपरे बैठल देख लो कहूँ कि इंसान से छुप जेते कोई गलत काम करवा होता महादेव बैठल उनका से छुपते लेकिन तीनों लोग के मालिक है वो का करें कि आँख ना देलन बेचारी तो मैया के जीवा गैया नियन बेचारी ये धर्म मालक बड़कियो पुतोहिया के ऐसी ज्ञान देव बेचारी का कहला कि यह बतिया कर हम कहबई बड़कियों के कि साड़िया फीची है का कहला कि वैसे सांझ के गेला का कहला कि ये है ताकि का ताकि ले ना साड़िया खींच दे तो साड़िया खींचे गेला तो कहला कि ले साड़िया खींच दे तीहो कहला कि आई माए
तो रोज सड़िया सुबह पहन के जाहला तो सुबह फींच दे बा। आज शाम में कहलक तो कि ले ना फींच दे, तो फींचे गेलक। तो जैसे जैसे गाय तो हरा हरा सांप बिछा। तो बेटिया कहा है मार बेटिया हाल कोने बक्सावा रख ले कि सोनवा चनिया गिरते ना तो उठाए भाई। मार हरा हरा सांप बिछा कनगोजर गिरल। तो कह कि हाय गे मैया, हाय गे मैया, हाय गे मैया, ये तो सांप बिछा बूढ़ी में लगा है कि कोठारिया में सुताइलिए ना है बूढ़ी के, तो लुगवा में लटपटाल होता है। ई महादेव के पुजारी हलथिन ना, तो लगा ना काट के हमनी के काट के बेचारी रोवे लगल। कल कि सांप बिछा खूब हरा हरा गिरल, बेचारी करे लगल। तब बूढ़ी के कहलक कि आए माए, जब उनका कैसे तू अमीर बना देला, हमरा गरीब कर देला, ताकि आएंगे तो हमरा एक नज़र तकला ही हाल, एक नज़र तकता ही हाल, ता तू धीरे धीरे बढ़ के न रहता ही हाल। तो ऐसे ही जे सास के रखा थी सिखा दे थे बा, जे सास के रखा थी धीरे धीरे तरियाल रहा थे। ध्यान से सुनिए, जे ना रखा तो ऊपर से तो बड़ा रहा थे, ऊपर से बड़ा रहा थे, लेकिन अंदर से खोखला रहा थे। यही से कहा ही बा कि कौन विधि में सासो भगवान बन के आवा हथिन। जे जितना माँ के माना हूँ नैहर में, उतने सास के मान के देखा। सास के मानवा होता ना ससुर या बेटी नियन मानथुन, हाँ जी, कहना बेटी नियन मानथु। आ ना मानमो कहमु कि है बुढ़िया के कलछी खींच के देवे, कलछी खाए ले देवे, अपने से ना काटता है। अभी तो हाथ गोड़ चलते रहे, लेकिन शरीरवा पर जेकरा बीता है जे ही न जाना है जे कि कैसन हमरा है, कैसन हमरा चले थे। कोई से कितना दिन तक दुख रोग हो, कोई से कितना दिन तक दुख रोग हो। बेचारी कहला कि पुतोहिया के सिखाला कि ऐसा काम ना करिए, धीरे धीरे तोड़ो बड़का बना देबो। तो बेचारी जाके कहला कि 6 महीना हमहू रखबे, वैसी सेवा पानी करे। तो महादेव कहलाथिन कि सुधरे के मौका दे हो, तो बेचारी सुधर जेथिन। प्रेम से बोलिए हर हर महादेव की। कहता निकाला गे सुनता निकाला गे, गे चारा चवाए साखी बड़ा निकाला गे, गे चारा चवाए साखी बड़ा निकाला गे, गे कहवैया निकाला गे सुनवैया निकाला गे, गे चारा चवाए दीदी बड़ा निकाला गे, गे चारा चवाए साखी बड़ा निकाला गे। पर्वत पहाड़ पर शिव के मंदिरवा, मंदिरवा ए साखी बड़ा निकाला गे, गे मंदिरवा ए साखी बड़ा निकाला गे, कहवैया निकाला गे सुनवैया निकाला गे, गे चारा चवाए दीदी बड़ा निकाला गे, उठाता गोरा लागी बैठाता गोरा लागी, गुरु बहिना ए साखी बड़ा निकाला, गुरु बहिना ए साखी बड़ा निकाल, गुरु भैया ए साखी बड़ा निकाला, शिव जी के मथवा में बड़े बड़े जटावा, गंगा धारावा ए साखी बड़ा निकाला गे, शिव जी के कनवा में बिच्छू के कुंडलवा, गला नगवा ए साखी बड़ा निकाला, नगवा हरावा ए साखी, शिव जी के अंगवा में भवती भूतलावा, त्रिशूल डमरुआ ए
सखी बड़ा निकाला बसहा बैलावा ए सखी बड़ा निकाला गे चारा चवा ए सखी बड़ा निकाला गे चारा चवा ए सखी बड़ा निकाला चारा चवा ए सखी बड़ा निकाला गे चारा चवा ए सखी बड़ा कैसे हर हर महादेव की जय।